त पहिली जलेबी काकर सिराइस? रामू के। काकर? वो पहिली चालू करे। अउ जलेबी ल खाइस, सिराइस, कागज ल चपोट दीस, फेंक दीस अउ रेंगिस रामू। जलेबी वाला कथे, रामू कथे, "का? पइसा?" रामू कथे, "का बात करते? 10 रुपया दे होते त ते जलेबी दे।" जलेबी वाला कथे, "कतका बेर दे?" "अरे तोला 10 रुपया दे हों, तब ते जलेबी दे।" अतका पेलही पेलाथे, दूनों झन में झगरा ठस गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। रामू कहे दे हों, जलेबी वाला कहे नहीं दे। सोझ भाई पइसा दे। जलेबी खा ले, दिमाग खराब मत कर। कस के झगरा चालू होइस। ओतकी बेर श्यामू ह जलेबी ल खात खात चिल्लाइस, "ए जलेबी वाले, तिंकर संग झगरा होत रहा जलेबी वाले।" "काय बाबू?" "तुंहर दूनों झन के झगरा में मोर 10 रुपया ल मत भुलाबे कहाय हो। मोर 10 रुपया ल मत भुलाबे।" त वो जलेबी वाला के दिमाग गरम हो गे रहा। वो जलेबी वाला का कहे, "तोर ह सुरता हे गा, ए नी दे हे गा। देखे, तोर सुरता हे, ए नी दे हे।" सियान मन कस के सकला गे।